इटली बाली केतेबेलु पसरा देइछु मेली और देखा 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 गो दुईटा इटली अरे गरम गरम अछे की कला सितिली मनर कागजे छातीर कते लिखिছে राजा सरग राइजर तुई लाल परी तुई मोर पहला प्यार कहे तू बोले देखे देती छाती के चिरी ए दीपाली हाय रे दीपाली ए दीपाली आई लव यू हाय रे दीपाली। भारत जड़े सुनामधन्य संगीतकार तांका प्रचेष्टा रे ओडिशार ओडिया लोककला संगीत समग्र पृथ्वी को जपरी एक बांधि रखी भाषा संगीत जादुरे समस्त को मतवाला कर आसंतु बुझा यही विषय शाश्वत नमस्कार नमस्कार समस्त दर्शकों को भूयिष्ठ प्रणाम। कला संस्कृति माध्यम रे सम्बलपुरी भाषा रे तैयारी गीत तैयारी करूछु एवं से माध्यम रे सारा भारत वर्ष बुलिवा गोटे सौभाग्य बोली कह जाई पारे। तेणु पुणी थे आपको भी बहुत बहुत धन्यवाद आज कार्यक्रम रे मते डाकी हमर दर्शक बंधु चातक पर चाहि परछन्ते आपण जण कलाकार आपनकर ए जय यात्रा आपनक विषय रे पुंखानुपुंखा जानिया पाए हमर दर्शक बंधु को आपण टिके आपनक विषय रे किछ कहनु। पिलाटी बेलू मु प्रकृति रे भजन गीत ही गाउथली आ विशेष करी अरविंद मुरलीकर मो गोटे बहुत बड़ा भक्त कहले चले मु तांका गीत शुणुली एवं बेसिकली हिंदी रे यदि कहबा ताले मु नदीम श्रवणकर गीत शुणुली मु टिके चुजी टाइप रो श्रोता थी मु प्राय सब गीत शुणुली से टाइम रे हम घरे तो एमती टेप रेकॉर्ड भी न थाए बापा जेते बड़ा रेडियो रे माने न्यूज शुणिबे तापर जो दिए गीत सब दिए केते बड़ा केमती जदी बाजुथबो से बहुत स्ट्रिक्ट थिले संगीत ऊपर बेसिकली ताको भल लागु नथिला तो आमे से टाइम रे टी सुनुथिलु बेसिकली मोर मन अछि 9टा 9:30 बेले जेतले खाइ के स्कूल जिवे से टाइम रे हमर गीत सुनिबा होतला तापरे गां रे जदी कोठी जानी यात्रा होतबो जदी भजन लागुथिबो ताले से गीत एमती सुनु सुनु हमें गीत संगीत को आस्थिलु प्रथमे गीत लिखिबा आरंभ होइतला एवं सर्वत अरविंद मुरली को पाखु मु पिला बेले पळे आस्थिलु एवं तापर फेरला परे मोर निजर माने शाश्वत बोली गोटे परिचय सृष्टि आमे देखिचे अनेक कलाकार जो मन प्रतिभा रे विश्व आचंबित से भली शाश्वत कुमार त्रिपाठी सोनपुर सुदूर सोनपुर रो तांकर आवाज को एभली जादू रे भरि दैछन्ते पुरापल्ली ठार आरंभ करी देश विदेश सहर जानी यात्रा जे कौन पर्व रे तांकर गीत न बाजिले मजा हुए नाच गीत हेले तांकर कथा मन पड़ जाए से जने एकाधार रे गीतकार संगीतकार एवं कंठशिल्पी यह किपरि संभव है आसंता प्रकृति रे मु गीत लिखुଥିଲି एवं गीत लिखला बेले गीत को गोटे स्वर दे लिखिबा पड़े तेनो स्वर संयोजन हेतला एवं तापरे मु गीत गाइबा आरंभ कली तो मोर आज मन पड़े मु प्रकृति गोटे लेखक हिसाब रे आस्थली कटक को रेकॉर्डिंग करबा पे सम्राट कंपनी गोटे कैसेट थिला बोधे पाखा पाखी 2002 मसिया हेतिबो से टाइम रे रेकॉर्डिंग टाइम रे मु गीत लिखला बेले जो डमी रे गीत गान मु डमी रे गीत गाइली सेठी जन गिटारिस्ट थिले से मते कहले यार तू तो बढ़िया गाउ तू नहीं गाउनु से टाइम रे मोर गोटे माने गीतिकार कहले गोटे ईगो थाए मु कहले मु गोटे गीतिकार से कहले गीतिकार कोन गीत गाइ परिबोनी तू गाउनु तापर मु कहले से म्यूजिक डायरेक्टर मते कहले से ना से जो डिस्कशन ता हमर म्यूजिक डायरेक्टर भी सुनुथिले तापर से मते कहले गाउन भल तो गाउछ समस्त कहउछन तापर मु गीत गाइथिली से गीत गोटे दिला तोर चकचकिया गाला एमती गोटे गीत दिला तापर सेठू गीत गाइबा आरंभ होला नहले मु प्रकृति रे गोटे गीतिकार भाव रे दर्शक मान सामना को प्रथम आसती बहुत गीत लिखी मोर फास्ट कैसेट थिला हाय मोर परदेसी भल पाइलु पाई जानलो नहीं कथा दिलु रखी जानलो नहीं शेष के बोलू पले हाय रे मोर परदेसी
କେବେ ଆଗକୁ ଦେଖୁଛି ସେଇଟା ଗୀତ ଏଠୁ ଜୀବନ ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ ଧୀରେ ଧୀରେ କେତେବେଳେ କମର୍ସିଆଲ ଗୀତ ହେଇଯାଉଛି, କେଉଁ ଗୀତରେ ଲୋକଙ୍କର ପ୍ରଶଂସା ମିଳୁଛି, କେଉଁଠି ଗାଳି ମିଳୁଛି, କିନ୍ତୁ ଗୀତର ଜର୍ଣ୍ଣି ଚାଲିଛି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ବୈଶିଷ୍ଟ୍ୟତା ଶ୍ରୀ ଶାଶ୍ୱତ କୁମାର ତ୍ରିପାଠୀଙ୍କର ଗୀତରୁ ଜଣାପଡ଼େ ଭାଷା ଓଡ଼ିଆ ଭାଷାରୁ ତାଙ୍କର ପରିଚୟ ମଧ୍ୟ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ଲୋକକଳା ସଙ୍ଗୀତ ଗୀତ ଏକ ପ୍ରକାର ବାସ୍ନାକୁ ସେ ଚାରି ଦିଗରେ ମତାଇଛନ୍ତି। ଏହା କ'ଣ ସେ କିଛି ବିଶିଷ୍ଟ ଚିନ୍ତାଧାରାରେ ଉପନୀତ ହୋଇଥିଲେ କି ଆମେ ବୁଝିବା ତାଙ୍କର କାହିଁକି ଏଭଳି? एक्चुअली हम कथार अच्छे चाह पीब फुकी फुकी और पान खाइब कले जिते गीत अच्छे सब सम्बलपुरी गीत यहाँ सब कथा प्रकृति आप जुआड़े भी जी प्रथम गोटे टाइम थिला जे मु तो निजे फील कर आम भी जब सम्बलपुरी कथा होलु ताले आमको कहा जाऊला एमती भी होती मोर किसीटा सांग भी अच्छा माने आमको रिजनाल टाइप फिलिंग्स टाइप कथा कहते किंतु आज देखु माने खुशी लगे जे आमर गीत संगीत आप जहाँ जी सम्बलपुरी बाजू जेन मार्केट रे जीवे जदि सम्बलपुरी ना हला वाले मजा किसी ना तेणु बहुत खुशी लगे प्रकृति में आम भी गोटे पार्ट टाइम पर्सियल लेके अच्छु। निश्चित भाव में ओडिशा और ओडिया संगीत कहले सम्बलपुरी बाजा एवं गीत नचेत ओडिशार लोककला अधूरा तेणुक अच्छा ये एक यात्रा जहाँ देश विदेश रे भारत सरकार राज्य सरकार बेस गुरुत्व बहन करते निजर संस्कृति को बंचे रखापी लोककला को भाषा साहित्य को बंचे रखापी से दिगरे आपण जड़े उद्यमान व्यक्ति युव प्रतिभा आपणकर प्रचेषा बेस प्रशंसनीय भाव संभव हो पारा प्रकृति में पश्चिम ओडिशा लोककला लोक संस्कृति सब महान आपड़ जदि कहे जे जन्मरू मृत्यु जाए संगीत रही जिते गोटे छुआटे जन्म मिसी से टाइम गीत अच्छे जिते छुआ टी बड़ हो जासी मैंने जो टाइम तेल मखा हुए से टाइम गीत अच्छे जिते से कांदे माँ ताकू जो कोड़े आम लोरी कहूँ सेटा गीत अच्छे जिते झील जदि फिमेल होता से झील जो कुआरी थी से टाइम गीत अच्छे जिते से बड़ हो जाए गीत अच्छे एमती गीत संगीत भंडारा हूँ पश्चिम ओडिशा लोक संस्कृति मुझे बही भी रचना करी आम अंचल लोकगीत और लोकनृत्य जोटा माननीय शिक्षा मंत्री श्रीयुक्त धर्मेन्द्र प्रधान भी इनागोरेसन कले बहुत सुंदर पुस्तकटी से आप पश्चिम ओडिशार मौलिकता जानीपर एवं जेते कहले भी सम्बलपुरी आमर रिजनाल कथा बहुत कम हुआ तार कारण हूँ आपड़ जदि प्रत्येक गाँ जेन गाँ के जी तार गाँव बास्ना अलग सेनर नाच गीत अलग एवं ये नाच गीत एवं लोककला लोक संस्कृति मत सुजोग मिलता ओडिशा संगीत नाटक एकाडेमी जन सदस्य भाव में काम करवा एवं 3 वर्ष मु काम कर मो प्रचेषा आमर आखपाख अंचल लोककला लोक संस्कृति मध्यम किपरि माने बांधी हम से चेष्टा कर गोटे डंगर कार्यक्रम बौद्धरे गोटे देशज कार्यक्रम मु प्रस्ताव देती संगीत नाटक एकाडेमी को सीधा ग्रहण करते बाहर विभिन्न कलाकार मान प्रोत्साहन करने मु गुरु शिष्य परंपरा सामिल करने चेष्टा करी सोनपुर में गोटे डंगर फेस्टिवल कार्यक्रम देवगढ़ एमती मध्यम आम बांधिकी रखीचु लोककला लोक संस्कृति मध्यम आम अंगांगी भाव में जड़ित अच्छु प्रोफेशनली नो डाउट आई एम सम्बलपुरी सिंगर केतबेले मेलोडी करने पड़े जेहेतु निजर माने खर्च किंतु लोककला लोक संस्कृति हूँ आम अंग। आगामी दिन में आपणकर कौन कौन सब लक्ष्य रखिंट भाषार प्रचार प्रसार अन्य दिग प्रकृति में निज कथा निजे कहले भल लगे कि तथापि कहबी जो दिन तू मुझे आरंभ कर मत बहुत जन कहती जे फैक्ट्री बोली कहते कलाकार फैक्ट्री बोली कहते मु सब नुआ लोक जदि कौटी देखिली ताले मुझे सुजोग देवाई पूरा मोर बहुत व्याकुल थाए बहुत गुड़े सिंगर आपण मैंने पश्चिम ओडिशार बहुत रिनाउंड सिंगर जो मैंने अच्छा मु मंच देवाई चेष्टा करता जदि कौन प्लेयर भल बजाऊ छोट छुआ होते किए अष्टम नवम श्रेणी किए तृतीय चतुर्थ पढ़ुवा व्यक्ति को भी मुझे स्टेज रे ठिया करे जोटा कौन आर्टिस्ट साहस कहते सेटा मो प्राधान्य दे थाए तो मोर गोटे इच्छा अच्छे मुझे गोटे सम्बलपुरी एकाडेमी करी जो माने गोटे माने सरकार प्रोत्साहन दरकार से
दरकार मु ता ପାଇଁ ଚେଷ୍ଟା ଚଲେଇଛି। ପ୍ରକୃତରେ ସବୁ ଏବେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ବି ମୁଁ ଘରେ ରଖିବା ଆରମ୍ଭ କଲିଣି। ଯେଉଁ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ସବୁ ଧୀରେ ଧୀରେ ହଜିଯାଉଛି ସେଇ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ସବୁ ମୁଁ ଘରେ ରଖିଛି। ଆଉ ସେ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ମାନଙ୍କୁ ନେଇକି ସେ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ କେମିତି କ୍ଲାସ୍ ହେଇପାରିବ। ମନେକର କିଛି ଜିନିଷ ଅଛି ଯେମିତି ମୁହୁରି ଆଜିକାଲି ପିଲା ବଜାଉନାହାନ୍ତି, ତ ମୁଁ ଯେଉଁ ମୁହୁରିଆ ମାନେ ଥିବେ ତାକୁ ଆଣିବି ଡେମନଷ୍ଟ୍ରେସନ୍ କରିକି। ମୁହୁରି କିଛି ଅଞ୍ଚଳରେ ବଜାଉଛନ୍ତି, ଯେମିତି ପଦମପୁର ଅଞ୍ଚଳରେ ମୁହୁରିଆ ବହୁତ ଅଛନ୍ତି, ଆମ ଅଞ୍ଚଳରେ ନାହାନ୍ତି ହେଲା। ସେସବୁ କେମିତି ଲୋକ ପୁଣି ବଜେଇ ପାରିବେ ସେଇ ଉପରେ ମୁଁ ମୋର ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା ଚଲେଇଛି। ଯେମିତି ବ୍ଲୋଇଂ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ହେଲା କି ଆମର ଲୁକାଇ ଯେଉଁ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ଥିଲା ଧୁନକେଲ ଗୋଟେ ଆଜିକାଲି କେହି ବଜାଉନାହାନ୍ତି, ଯେନ୍ତା ସେଟା ବହୁତ ଅଞ୍ଚଳରେ ହିଁ ଅଛି। ତ ସେଇ ଯେଉଁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ସବୁ ଲୋପ ପାଇଯାଉଛି, ଏଇଥି ଉପରେ ମୁଁ ବେଶୀ ଗବେଷଣା କରୁଛି। ଆଉ ବେସିକାଲି ଯେହେତୁ ମୁଁ ଗୋଟେ କମର୍ସିଆଲି ମୋତେ ଲୋକ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ବିଭିନ୍ନ ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ, ବହୁତ ଲୋକ ମୋତେ ମେସେଜ କରନ୍ତି ଦାଦା ଆଗର ଲେଖା ଗୀତ ନାଇଁ ବାହାରବା, ଆଗର ଲେଖା ଧମାକା ଗୀତ ଗୋଟେ ବାହାରୁ ଯେନ୍ତା ବାହାରିଥିଲା। ସେଟା ମୁଁ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇଥିଲି ଇଟଲି ବାଲି, ସେଟା ପ୍ରାୟ ମାନେ ଓଡ଼ିଶା ସାରା ଫେମସ୍ ହେଇଥିଲା। ମୁଁ ସେମିତି ମାନେ ଆମେ ଭାବିନଥିଲୁ ଏ ଗୀତ ଏମିତି କ୍ଲିକ୍ କରିଯିବ, ତ ସେ କମର୍ସିଆଲ ଟଚ୍ ପୁଣି ଆସୁ, ଲୋକ ଏଇଟା ବି ଚାହୁଁଛନ୍ତି। ତେଣୁ ମୁଁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା ଚଲେଇଛି କିଛି ଗୀତ ଲୋକଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ମନୋରଞ୍ଜନ ଦେବା ପାଇଁ। ତ ଏମିତି ଚାଲିଛି ଜୀବନ ଯାତ୍ରା। ନିଶ୍ଚିତ ଅନ୍ୟ ଦିଗକୁ ଗୋଟେ ଆମେ ଦେଖିବା, ଆପଣଙ୍କର ଗୀତ ଲୋକଗୀତ ସଙ୍ଗୀତ ଦେଶ ବିଦେଶରେ ମଧ୍ୟ ମହକୁଛି। ୟା ବିଷୟରେ କିଛି ବିପଦ କୁହନ୍ତୁ। ପ୍ରକୃତରେ ମୋତେ ପ୍ରଥମେ ସୌଭାଗ୍ୟ ମିଳିଥିଲା ଯିବା ପାଇଁ, ସେଟା ଥିଲା ରଜ ଫେଷ୍ଟିଭାଲରେ ଓମାନ। କିନ୍ତୁ ସେ ଟାଇମ୍ରେ ତା ଆଗରୁ ଥାଇଲାଣ୍ଡ ଯିବାର ଥିଲା, କିନ୍ତୁ ସେ କରୋନା ପିରିୟଡ଼ ହେଲା ଆମେ ଯାଇପାରିନଥିଲୁ। ତାପରେ ଓମାନ ଯିବାର ଥିଲା, ଓମାନ ବି କ୍ୟାନସେଲ୍ ହେଇଯାଇଥିଲା କୌଣସି କାରଣରୁ। ତାପରେ ମୋତେ ଦୁବାଇ ଯିବାର ସୁଯୋଗ ମିଳିଥିଲା ଗତ ବର୍ଷ ନୂଆଖାଇ ଭେଟରେ। ତ ସେଇଠି ଯାଇକି ଆମର ଏଇ ସାଇଟ୍ର ଲୋକମାନେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ବେସିକାଲି, ଯେହେତୁ ନୂଆଖାଇ ଭେଟଘାଟ ହେଉଥିଲା ପଶ୍ଚିମାଞ୍ଚଳର ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଲୋକ, ଆମର କୋଶଳ ଅଞ୍ଚଳର ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ସେ ଜାଗାରେ ଯାଇକି ଅଛନ୍। ତାର ସାଙ୍ଗେ ଆମର ଓଡ଼ିଆ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ବି ଯେଉଁମାନେ ଥିଲେ ସମସ୍ତେ ଆସିକି ଆମ ସାଙ୍ଗରେ ମିଶିଲେ, ସମସ୍ତେ ନୂଆଖାଇ ସେଲିବ୍ରେଟ୍ କଲେ। ଆଉ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ବେସିକାଲି ଲାଗିଲାନି ଯେ ମୁଁ ଦୁବାଇ ଆସିଛି ବୋଲି, କାରଣ ଖାଇବା ପିଇବା ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ ଆଜିକାଲି ତ ଗୋଟେ ମାନେ ସମ୍ବଲପୁରୀ ବସ୍ତ୍ରରେ ଆମେ ଗୋଟେ ମାନେ ଗୋଟେ ପାଦ ଆଗକୁ ଯାଇଛି। ଓଡ଼ିଶା ଗୋଟେ ପରିଚୟ ସୃଷ୍ଟି କରିଛି ବସ୍ତ୍ର ମାଧ୍ୟମରେ। ଯାହାର ଦେଖିବେ ଗେଟଅପ୍ ଗୋଟେ ଡିଫରେଣ୍ଟ ଟାଇପ୍ର ନୂଆ ନୂଆ ଅନ୍ଦାଜରେ ସମସ୍ତେ ପିନ୍ଧିକି ସେଇଠି ଥାଆନ୍ତି। ତେଣୁ ଓଭରାଲି ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ଆଉ ବହୁତ ପ୍ରାଉଡ଼ ଲାଗେ ଯେ ଆମ ଓଡ଼ିଶାକୁ ସେମାନେ ଏତେ ଭଲ ପାଇବା ଦେଉଛନ୍ତି। ସେଟା ଗୋଟେ ଇଭିନ୍ ଦୋଜ୍ ହୁ ଆର୍ ଫରେନର୍, ସେମାନେ ଆସିଥିଲେ ଯେଉଁମାନେ ଗେଷ୍ଟ ହେଇକି, ସେମାନେ ବି ଆସିକି ଓଡ଼ିଶା ବିଷୟରେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ବିଷୟରେ ଏମିତି ବହୁତ ପଚାରିଲେ। ଆମେ କହିଲୁ ମା ସମଲେଇ ମନ୍ଦିର ଅଛି। ଏମିତି ମୁଁ ଯେହେତୁ ସୋନପୁରରୁ ଆସିଛି, ମୁଁ କହିଲି ଯେ ପାତାଳି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଗୋଟେ ଅଛି ଯେଉଁଠି ଭଗବାନ ଜଗନ୍ନାଥ ଯାଇକି 144 ବର୍ଷ ପାତାଳି ହେଇଥିଲେ। ଏମିତି ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଆବିଷ୍କାର କରିବା ଜାଗା ବି ଅଛି, ଏ ଯାଏଁ ଓଡ଼ିଶାର ଲୋକମାନେ ବି ଜାଣିନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଏଇସବୁ ଜିନିଷ ମୁଁ ତାଙ୍କର ଯେତେବେଳେ ଡିସ୍କସନ୍ କଲି ତାଙ୍କୁ ବହୁତ ଖୁସି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଜଣେ ଗୀତିକାର ସଙ୍ଗୀତକାରକୁ ପାଖରେ ପାଇଲେ ମନ କୁଣ୍ଡେ ମୋଟ ହୋଇଯାଏ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଜଣେ ମହାନ ସଙ୍ଗୀତକାରକୁ ନିଜ ପାଖରେ ପାଇଛେ, ଆମେ ସେମିତି ଛାଡ଼ିଦେବା ନାହିଁ, ତାଙ୍କଠୁ ଦୁଇ ପଦ ଶୁଣିକି ଛାଡ଼ିବା। ଶାଶ୍ୱତ ଆପଣଙ୍କର ବେଶ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଗୀତ ଗୁଡ଼ିକ, ପ୍ରସିଦ୍ଧ ଗୀତ ଗୁଡ଼ିକ ଆମକୁ ଦୁଇ ପଦ ଲାଗି ଶୁଣାନ୍ତୁ, ଆମେ ଖୁସି ହେବୁ, ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମର ଖୁସି ହେବୁ। ବହୁତ ଗୀତ ଅଛି, କିଛି ଗୀତ ମୁଁ ଖାଲି ଗାଇ ଦେଉଛି ଯେଉଁଟା ଲୋକ ଭଲ ପାଆନ୍ତି। ଏମିତି ତ ଗୀତ ବହୁତ ଅଛି। ଗୋଟେ ଗୀତ ପାଇଁ ମୋତେ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ବହୁତ ଲୋକ ଭଲ ପାଇବା ଦେଇଥିଲେ। ଫାଷ୍ଟ ଥିଲା ସେ ଗୀତ ଥିଲା মা হেই যদি ডাক নাই শুনলু কাহাকে ডাকবি মুই গো মা, কার আগে যাই মুড়তে কি কহেমি তুই গো জগৎ জননী মা, তুই গো জগৎ জননী মা গো মেটা কারি মা, মা গো মেটা কারি। এটা ଗୋଟେ ଥିଲା মনৰ কাগজে ছাতির কতে লিখিছে না যাহা, সরগ রাইজর তুই লাল পরি তুই মোর পহেলা প্যার, কহে তু বলে দেখেই দেতি ছাতি কে চিরি, এ দীপালি হায় রে দীপালি, এ দীপালি আই লাভ ইউ, হায় রে দীপালি আই লাভ ইউ।
ଏଇଟା ଗୋଟେ ଥିଲା ଆଉ ଗୋଟେ ବହୁତ ଚାଲିଥିଲା ଯୋଉଟା ଏ ଇଟିଲି ବାଲି କେତେବେଲୁ ପସରା ଦେଇଛୁ ମେଲି আর দেখা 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 গো দুইটা ইটিলি আরে গরম গরম অছে কি গলা সিতিলি গরম গরম অছে কি গলা সিতিলি এমতি বহুত গীত ଅଛି ମଜା ମଜାରେ ଗୀତ ବହୁତ କରିଦେଇଛୁ ଅନେକ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ବ୍ୟଗ୍ର ବଢ଼ି ଯାଇଥାଏ। ତେବେ ଆମ ଗହଣରେ ପାଇଥିବା ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଶାଶ୍ୱତ କୁମାର ତ୍ରିପାଠୀ ମହୋଦୟ ଏକାଧାରରେ ଜଣେ ଅନେକ ପ୍ରତିଭାର ଅଧିକାରୀ ଆମ ଗହଣରେ ଆମେ ଆଜି ପାଇ ତାଙ୍କୁ ବେଶ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ ଖୁସି ମଧ୍ୟ ଆମେ ଆଗାମୀ ଦିନରେ ତାଙ୍କର ଶୁଭକାମନା ଆମ ତରଫରୁ ସମୀକ୍ଷା ନ୍ୟୁଜ୍ ଲାଇଭ୍ ତରଫରୁ ଆମେ ଅନେକ ଅନେକ शुभेच्छा। ब्यूरो रिपोर्ट समीक्षा न्यूज लाइव।